नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे आज फिर से मोर यूट्यूब चैनल में। तो हमन आए हन संगवारी हो खेत अपन देवर के साथ। तो आप मन ला दिखात हूँ, अभी हमन ह नींदे हन, ओला जलावत ही अउ मिलात हूँ आप मन ला। का करत हे दउआ? आग जलात। जो कचड़ा रहिस ओला आग जलात हे संगवारी हो। जलत नहीं है। हवा करत हे, एकर वजह से बुझत हे भाई। अउ कोन में हे हमन? तीन जगह। अउ कतना कन बचे? देख तो। टाइम भी होत हे भाई, तोर भैया बर नाश्ता भी बनाए पड़ही। ओही डाल दे ना, जला देते हैं। कोने आए ओकर साथ गोठियात हे संगवारी हो, अपन दोस्त मन के साथ। और आगी लग चुके हे सब जगह, पूरा खेत में। और अभी ये खेत ला नींदे हन और पूरा कचरा बंद दिखत हे। काला दिखावत हे। टाइम होत हे अमन, जल्दी से चल ना। वहाँ में जाके खड़ा हो गए संगवारी हो, ध्यान भी नहीं देते भाई। घर जाए बर लेट होथे, खाना वाना बनाए ल पड़ही, बोलत हँव सुनबे नहीं करत हे तो। पूरा सब जगह आग जलत हे। अउ ओ हरे संगवारी हो, अभी नींदे हन ओ कचड़ा, सुबेरे से आ रहे हन। अब दोनों झन ही नींदे हन, मैं अउ मोर देवर। टाइम होथे बोलत हँव, सुनबे नहीं करत हो भाई। तो संगवारी हो, हो गए खेत के काम, अब हम जाथन घर। मोला छोड़ के कैसे अगुआ गे हवय? कहाँ अगुआ है? चलो। तो फाइनली संगवारी हो, अभी खेत के काम पूरा हो गए, अभी हमन जाथन घर। और बाबू का करत हे पहले देखबो, और खाना भी बनाए ल पड़ही। तो भाभी आत होथे पीछे पीछे, दिखत हे आप मन ला। चल जल्दी चल, घर जाना है। अब बाबू भी रोत ही घर में, अब खाना वाना भी बनाए ल पड़ही। त संगवारी हो, आप मन ला दिखात हों मैं हा खेत म अमन के मितान आइते बैठे हे भाई। वो मोर मितान है। सेम तोरे सही हवय, मिलता जुलता। मोरे मितान है, बंदर। देख कैसे देखत हवन मितान ला। ओला मोर मितान कहत हे, ओला बंदर ला, बेंदरी खुद हे। बेंदरा। बेंदरी। बेंदरा। बेंदरी। परेवा क्या कबूतर देखा, अमन पकड़बे ना, सब उड़ा गए। भाई जाते नहीं दिखत हे भाई। अगोरबे, बेंदरे बेंदरे हे अतका बड़ खार म, पूरा मिताने मितान तोर। त फाइनली संगवारी हो, हमन घर पहुंच गेन। आप मन देख सकत हव एदे। तो बाबू घर में नहीं है संगवारी हो, मिलथन अगले ब्लॉग में। पसंद आइस होही त लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दू। बाय बाय।